प्रदेश में आगामी नगरीय निकाय चुनाव के तैयारी ला लेकर के कांग्रेस के घोषणा पत्र समिति के बैठक आज राजीव भवन शंकर नगर में होइस। एमे प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज के अगुवाई में प्रदेश कांग्रेस समिति के पदाधिकारी मन भी शामिल होइन। बैठक में दीपक बैज ह कहिन कि नगरीय निकाय चुनाव और पंचायत चुनाव में कांग्रेस ला जनता के इच्छा और उनकर जो भी जरूरत या समस्या है, ओला ध्यान में रख के ऐसे घोषणा पत्र तैयार करना है, जेकर से पार्टी ला बड़े पैमाना में अच्छा सफलता प्राप्त हो सके। एमे अलग-अलग काम के बर पदाधिकारी मन के चयन भी करे गिस। संगे संग जिला और ब्लॉक स्तर में भी घोषणा पत्र समिति ला सुझाव दे बर भी एक प्रस्ताव पारित करे गिस, जेकर से स्थानीय स्तर के सुझाव ला भी प्रदेश स्तर के घोषणा पत्र में शामिल करे में सहूलियत हो सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।